करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। पेट में खिलावना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। पेट में खिलावना छो। जान हो में गेलियो पे तोहरा चरी तर बोले कोने लभर के लाला ना छो भीतर। ये जान हो में गेलियो पे तोहरा चरी तर बोले कोने लभर के लाला ना छो भीतर। सुतै छैया के लागे छोरी तोरा डबल सिरहवना छो। सुतै छैया के लागे घर में डबल सिरहवना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। पेट में खिलावना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। पेट में खिलावना छो। लागो ने कुमार वाला देखो के कठिन गे लागे छो कि भीतर कोनो चलल हो मशीन गे। चलल हो मशीन गे। चलल हो हे गे लागो ने कुमार वाला देखो के कठिन गे लागे छो कि भीतर कोनो चलल हो मशीन गे। चोलिया के भीतर के छोरी तोरा डबल फुलावना छो। चोलिया के भीतर के छोरी तोरा डबल फुलावना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। करबो ने तोरा से बियाह तोरा पेट में खिलावना छो। मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70।